तो भैया बोल बम के अपार सफलता के बाद अब फिर से आ गल बा नवरात्रि 2023। अब भाई नवरात्रि 2023 में भोजपुरी के एक से एक गाना रिलीज हो रहा बा। आप लोग तो जानते होगा कि भोजपुरी गाना कौने कौने टाइप से। भाई आप लोग सब गाना के सुनने के बाद लास्ट में कमेंट करिए कि सबसे बढ़िया नाम कौने गाना के बाद। बात तो सही है। क्यों गाना आई कि चला पंडाले में रील बनावल जाए, क्यों कहीं बुलेट पे चल के मेला देखा, चला गोली तो के देवी के दर्शन करा दे, मतलब कुल मिक्स को के मैंने बहुत बढ़िया से अश्लील का हरकत जौन बा पूरा एकदम माई बहन कह दिल सब देवी गीतियों में। तो भाई वो नवरात्रि के देख के धीरे धीरे भोजपुरी इंडस्ट्री में नया नया गाना स्टार्ट हो गल बा। अवे तो आवाज जान के बताओ थे कि कौन गाना आयल बा, कौन कौन सिंगर कौन कौन गाना आयल बा। भाई नंबर 1 पे, तो नंबर 1 पे भाई हो टुनटुन यादव का सॉन्ग आयल बा। सॉन्ग का नाम बा माई अली हमरा द्वार। भाई हो ई सॉन्ग 7 दिन में 2,33,000 व्यूज कलेक्ट कर ले बा। यही नहीं, अभी और सुनिए। अब बात करिए नंबर 2 पे गाना आयल बा प्रमोद प्रेमी के। अब भैया हो एक नाम बा कट्टा जन लई है पंडाल में। ओहो देखला ने कहनी ने कि ई लोग देवी पूजो में ने ई लोग वह रंगदारी वाला और तमाम प्रकार के लोग गीत गाई जरूर। तो भैया गाना आयल बा कट्टा जन लई है पंडाल में। 4 दिन में 85,000 व्यूज इन्हों पे आयल बा। व्यूज तो बहुत कम बा, हालत बड़ी खराब बा। पब्लिक को जाने ले कि भैया वो पंडाल उंडाल में ये टाइप गाना ली, ये बात चली ना। अब बात करिए नंबर 3 की। नंबर 3 पे भी प्रमोद प्रेमी का सॉन्ग बा भौजी हो चंदा दे दान। नाम बा भाई वो भौजी हो चंदा दे दा। अब भाई वो ई 2 दिन में, हाँ ई गाना के लिए 2 दिन भयल बा। ई गनवा 2 दिन में 1,35,000 व्यूज पा गल बा। बात करिए नंबर 4 पे। भाई नंबर 4 पे प्रमोद प्रेमी का फिर से सॉन्ग आयल बा नाचेली पंडाल में। फिर से वह भैया कहानी बा कि नाचेली पंडाल में ई गाना भाई हो हम आपको बता दो चौथिला 5 दिन में 1,74,000 व्यूज कलेक्ट कैले बा नाचेली पंडाल में प्रमोद प्रेमी जी की। अब बात करिए नंबर 6 के। नंबर 6 पे आ गए स्टेज स्टार के बहुत ही बड़े मसीहा गोलू राजा के गाना का नाम बा जोगवा ये मैया, जौन की भाई हो 2 दिन में 89,000 व्यूज लेके आ गई बा। अब बात करिए अगला नंबर फिर से प्रमोद प्रेमी हुए। गाना के बोल बा सेवका पेठौले बा न्योता। 1 दिन में 1,07,000 व्यूज लेके आयल हूँ। भैया ये गाना थोड़ा हमें अच्छा लगा, लेकर बोल गाना भाई आप लोग सुनिया तो जाके देख लिया। गाना का नाम बा सेवका पेठौले बा न्योता। अगला सॉन्ग बा रितेश पांडे की, जो कि भोजपुरी में सबसे बड़ा गाना देवे वाला रिकॉर्ड अपने मुट्ठी में रखले बाड़े। इनके गाना का बोल बा नियराई गईल दशहरा। हाँ भाई गाना के बोल बा नियराई गईल दशहरा। ये भैया 1 दिन में 8,11,000 व्यूज कलेक्ट कैले बा। और अगला सॉन्ग बा अंकुश राजा के। हाँ भाई अगला सॉन्ग बा अंकुश राजा के। यह सॉन्ग का नाम बा भवानी राउर अइला से। 1 दिन में 2,77,000 व्यूज इहो कलेक्ट को ले बा। अब मिलतिला अगले सॉन्ग पे। तो भाई वो ई कुछ रहना है गाना जो कि ये समय 2023 के दशहरा पे नवरात्रि देवी गीत के रूप में लॉन्च भेल हुए। भाई वो आप लोग ये कुल गाना के टाइटल सिर्फ देख के बतावा कि केकर गाना सबसे बढ़िया बा। वैसे हम आपको बता दी कि रितेश पांडे जौन गाना बा नियराइल दशहरा, ये पर पब्लिक का बहुत ही बढ़िया रिएक्शन मिल रहा बा। कहे सी भाई वो 1 दिन में सबसे बड़ा सॉन्ग बा जौन की 8 लाख कुछ व्यूज कलेक्ट किए बा। तो आप लोग कमेंट बॉक्स में कमेंट करिए कि आप लोगों के निगाह में सबसे बढ़िया गाना, सबसे बढ़िया टाइटल कौन सिंगर का बा। तो भाई हो बगल में 2 वीडियो बा हो जाके देखी मिलत अगले वीडियो में। और तोरे भाई के चैनल बड़ा छोट बा, चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। मिलत अगले वीडियो में, तब तक के लिए हर हर महादेव।